खुश रह। हाँ, पारा था। अउ कुछ रे डोकरी ह। कम से कम आए हो अतका दूर ले थक बिराज के, त कम से कम ये दे पानी ला पी के खाए ला तो देते हो। ये दे मुंह में आ गे वो। हाँ? लपा लपा लेथों पानी ला लेके आत रहे हो, कोने का जल्दी ना, मोला भूख लगा। ये दियो। ये दे, वो करा थे, पानी देवई हे, पता तो लागथे, हैं? पानी कैसे देते, चल नहीं तो। आज डोकरी आज नहीं हमारे है। का बोले बात है? हैं? डबला हुमेलदार ही का डोकरी आज। एक दारी का बता के नाटस में आ। आ, एक दारी हम जाना में का करबे, पानी देवा था, वो अद्धा ले उठा के सामान भी मंगा देथे, या उद्धा ले देवा था, टोनी का। क्या? ना डॉक्टर है। काय वो? आ तो। कति तनिया? मोर दहन आना वो। काय? पानी ला संसार में भी मड़ा के थे नहीं। त कामा दे दिस, मुड़ में मढ़ा दी। वही अद्धर, त अद्धर जी ते नहीं छुटिया। अरे, कहूँ धरे नहीं पाए। ताया। गड़बड़ हो गे डोकरी। हाँ, गड़बड़ हो गे, बस पिछला जाना था। 10-10 साल ले बहू लाने हवा। हाँ। तो झन दिखत हे वो? ले तो बता। अरे डोकरी, तहूँ बड़ल कर खजवाल कर देथा। खजवाल का उसरा करथे, खसारा नहीं का। ए डोकरी। काय? आए हे तेल महूँ जानत हँव। हाँ, तो बेटा घलोक जानत। हाँ हो। घर में गाँव देखत हे। हाँ। ओकर घर नाती होत हे, ओकर घर नतनी नात हे। हाँ। सब घर के देखा। ये, मैं दूसर घर गे रहेंव वो। हाँ। था। हाँ। घर के ओकर, कैसे कहा इसको घर के दीदी हा? हाँ। वो लुकेश के बाई हा वो। हाँ, हाँ। सुना काय था? कहत रही? ओकर घर हे ऐसे टूरा। अच्छा। तब आसिलोचनी कैसे कहत रहा? हाँ। मोर डोकरा मोर। तब उसने आती तब महूँ कहत रहे, कहत रहे, वो था। तब मोला केहे छोड़ देते, ओला डोकरा कथे। अरे, लगथे। सगा छाड़ दिया तो कैसे ओला कही था? नहीं, मैं कहत हँव, धोखा में दूसरे झन कहि डारबे। आज नहीं कहा वो? हाँ, मैं कहत हँव भाई। मैं हाँ, उला कहत हँव, हाँ। ये हाँ, का लइका होही हे, त? मैं तो अतका दिन ले देखथँव भाई। हाँ। पर मैं बोले नइ सकूँ का? हाँ, ते कहाँ बोलबे वो? ते कहाँ बोलबे वो? ते कहाँ बोलबे वो? ये बोला ये, ते कहाँ भैया? बोला ले गया लागथे, ओकर ले लागथे, भाई तो लाता लागथे, ते कहाँ के जाना? ते कहाँ बता? साले पूरा बेलन कस रेंगा दिस रे। का एकरे सेती में नहीं कहे सक। ले बता, काय हो, ये काय? तहूँ देखत हस, महूँ देखत हँव। हेलो, तो संसार में डूबे रहो, देखो, गोठियावत हस या, हाँ? आज अतका दिन हो गे। हाँ। त उही ला लइका ला कथे। कैसे? अरे बेटा, देखत हस, अतका देखत हस रे गाँव में। तभे नहीं दिखत हे। कहाँ? इदे लोग लइका एको झन। कस वो? ते ह ना मोर एक ठो बेग के साड़ी ले लेते यार। सुने? अब पहिरते। पहिर लेते हो, गली गली किंजरते, तोर में छलू खान के मोला नहीं दे देते यार। ये ऐसे करबे। कैसे? काली मोर बर दू ठन साया लेबे। का वाला? बिना नाड़ा वाला। तो लाख लागथे। ये मन ह छुटेल धरथे तोला। छुटेल धरथे, ये दे लइका मन सन गोठियाथे वो परबुधिया। अरे, सोचना चाही। कैसे? तहूँ महतारी यार। हाँ, हाँ, त मैं महतारी हँव। 2 साल में, तीसरइया साल में मैं तीन ठा लइका कैसे हो गए, वो ले बता। तब बिना पूछे हो हे दई। तो मैं पता लागथे, बिना पूछे कथस। दू झन ला जवान जिया हो रहे हैं। हाँ। अउ एक झन ला एकाड़ा नहीं हो रहे हैं। तब उही कहात हो जवान जिया बिना पूछे होइस नहीं। एक ठन होथे भाई, दू ठन हो दिस, हमर हड़बड़ा गे। ओकरे सेती कथों रे डोकरी। काय? एको झन बहू आन लेते। हाँ। उसने भगवान दे देतिस। तय। हम मन पातेन कोटारते नहीं। ए, भाई चलो तो माई गोठियाथे। कंघौवा फेंका गे रे डोकरी, कंघौवा फेंका गे। काकर वो? मोर। हाँ, वो तो लटका डाले नहीं लागे ना, माटी काले नहीं लागे, वो ता। ऐसे कर। काय? डोकरी। काय हे? लइका कहाँ हे, बला तो। कस वो? तोर हाथ में गली गली लइका ल बलाए हो या? नहीं तब हो ले एक हाथ। हैं? वही बला दे, एक हाथ में। आई, ते यहाँ जाता गली गली घुमाता था, लइका ल जाते पहली बला के ला। ऐसे? ता? मैं जा। हाँ, मैं हाँ। नहीं रहते घर में। हाँ, हाँ। मैं जा। चल गा, उहू लइका कति तनी के हे। अब एला बलाय जात हों, अपन संगवारी मन सन होही। ए काकर, ए रामधन, ए रामधन नइ हस का गा? यहाँ तो हवों गो, खेत डहन गे रहे, खेत। या, खेत डहन गे। खुशी रह बाबू, खुशी रह, खुशी रह। खेत डहन गे रहे। अइसे? दवाई छींचे लागही का, खातू छींचे लागही। हाँ। थोड़ा देख रेख करे बर गे रहे। अइसे, चल घर में गोठियाबो। चल बेटा घर में बेटा। हाँ। काबर चिल्लात? ये दे गा। हाँ। घर में आए हन। तब कइसे? तोर माँ कथे बाबू ल देखेच नइ हंव आज वो, कति त नइ हे ते। अइसे किहिस। हाँ। त मैं रात एती जात हों, कोई खेत तनी गे होही, तरिया होही तनी अइसे। मैं ह खेत डहन गे रहेंव बाबू। हाँ। सुनत हस? हाँ। खेत खार हा, ये तो बीमारी हो जाथे। हो जाथे, हाँ। दवाई छींच देबे। छींच देबे। तब वो काम ह चलथे। चलथे। है नहीं? हाँ, हाँ। ए, माँ? हाँ, बला ना भाई। कहाँ हो माँ? आगे गा? हाँ, हाँ। आगे गा? तब खेत डहन गे रहे हो? खेत डहन गे रहे? तोला का कसर लगल बेटा? खेत डहन गे रहे तो दादा के हाथ ले। अइसे? तब मोला नइ लागे खेत डहन जाए बर। वो तोर दादा जाके पूरा खेत मन ला मताही। तुम्हार तो रात दिन ना घर में आत हन टिचरे काटत। आई हमन टिचरी काटत नइ आथन गा। हाँ, तब ये दे अब्बड़ दिन में खेत खार गे रहे बेटा। त मैं कहत रहे तो दादा के हाथ ले, ते काबर गे होबे गा? जाए लागथे खेत। हाँ, बने कर तो बेटा, जाए आए कर। तब तो नइ जाहूँ त एक पूरा घूमते हे कबे। आई तोर बाबू कहीं किहिस गा? कहीं नइ कहे, वो तो कहीं नइ कहे। कस वो, तोला ये पूछथंव, मोला खेते खार ला पूछे बर वाला आए रहिस। या। अरे ते मेर आबो तब गोठियाबो कि सही है, कन्हैया, खड़ा हो। ले। सावधान। ये ले। आ ये दे बने गोठिया। जय हिंद, जय भारत। वाह। वंदे मातरम। कस वो? ये 26 जनवरी नइ होय, समझे? आई। मैं हा अइसे कहत हंव, जे गोठ ला दूनों झन गोठियान तेला गोठियाने या। हाँ, अइसे कहत हंव बाबू, तोर दाई अइसे कथे। काय कहत हे? हमन गाँव म अतका देखत हन, बहू सब घर बहू आए हे। हाँ। हमर बहू ल होगे अतका दिन आए। अइसे? एको झन पोथी नइ हे। त कोन हो कर लौनांती बहू अइसे कहत हन गा। बाबूजी, दाई सुनत हस? काहे? अरे वो चीज हा भगवान के देन हे। तब आज ओला 10 साल होगे हे। हाँ। त तुमन अतेक लकर लकर होगे हो। भाई देखत हस, मैं आज ओकर घर गे रहेंव, त कइसन वो झुलावत रहे अपन अपन नाती ला, हमला सरसलाथे। ये का लइका होही ना डोकरा? हाँ। त 10 साल होगे ते लइका होही वो? हैं? ये बता दाई, काकर घर कहीं सकत दिले रही हे? हैं? अइगा देखाएन, बइगा देखाएन, सबो ल देखा डारेन, कहीं आरो न पता। हैं? ले बता। कतेक खर्चा करबो? कतक ला करबो? अइसे अइसे के खेते बेचा जाए तो का काम के ना हो? हाँ, हाँ, ते काले कोनो धान ले ला। हाँ, हमन का था? हाँ, ना डोकरा? हाँ, हाँ, ये का मारे रा, सारा तो ला, रा, रा, रा। हाँ, हाँ, नइ कबे तब हो हूँ मैं। दाई हो, ठीक। तुमन ह दूसरे के देख के एक घर में अब तुमन ह बोलत हो मोला। हाँ। है नहीं? हाँ। त मैं जाके ना बोलत हो।